शिव समान दाता नहीं तो विपत विदारणियार। अरे लजिया म्हारी राखिए शिव बैलन के असवार। शिव समान दाता नहीं तो विपत विदारणियार। अरे लजिया म्हारी राखिए शिव बैलन के असवार। लाल नेत्र गोरे बदन तो भस्मी रमावे अंग। शिवजी तेरी जटा मांयन बह रही है गंग। आ तो पार्वता जी कहने लगे कि महादेव जी आप भांग तमाकू छोड़ दो। आ तो महादेव जी के बाबा रे तो यूं चाली। पार्वतो कहने लगी तो सुन रे शंकर देव, ये भांग पीवण री छोड़ दो, मैं करूँ सरणां री सेव। तमाकू पीवो तो शंकर, कुंवलड़ी होए जाऊं रे, मूं तो कुंवलड़ी होए जाऊं रे। बगीचा में जान रेवूं रे, बगीचा में जान रेवूं। शंकर मती पियो तमाकू रे। के कुंवलड़ी होए जा तो मूं तो होळावो होए जाऊं रे, मूं तो होळावो होए जाऊं रे। झपट लगावे ने लावूं पार्वती, परी पियो तमाकू रे। तमाकू पीवो तो शंकर, हिरणिया होए जाऊं रे, मूं तो हिरणिया होए जाऊं रे। बनवासा में जान रेवूं रे, बनवासा में जान रेवूं, शंकर मती पियो तमाकू रे। हिरणिया होए जा तो मूं तो पारधी बण जाऊं रे, मूं तो पारधी। अन गोली लगावे न लावूं पार्वतो, परी पियो तमाकू रे। तमाकू पीवो तो शंकर, रोजड़ी बण जाऊं रे, मूं तो रोजड़ी बण जाऊं रे। जंगल मांय रहन रेवूं रे, जंगल मांय जान रेवूं। महादेव जी मती पियो तमाकू रे। रोजड़ी बण जा तो मूं तो पारधी बण जाऊं रे, मूं तो पारधी बण जाऊं रे। पकड़े न पासी लावूं पार्वता, परी पियो तमाकू रे। तमाकू पीवो तो शंकर नागणी होए जाऊं रे, मूं तो नागणी होए जाऊं रे। पियाला में जाय न रेवूं रे, पियाला में जाय न रेवूं। शंकर मती पियो तमाकू रे। नागणी होए जा तो ए मूं तो नातड़ो बण जाऊं रे, मूं तो नातड़ो बण जाऊं रे। अने मुरली बजावे न लावूं पार्वता, परी पियो तमाकू रे। ए तमाकू पीवो तो महादेव जी पियरी ए सल जाऊं रे, मूं तो पियरी ए सल जाऊं रे। अरे कबुए न पाछी आवूं महादेव जी, मती पियो तमाकू रे। शंकर भगवान की। आ तो पार्वता जी इतरी बात कीधी, बाकी शंकर भगवान भांग तमाकू छोड़ी नी। आ तो पार्वता जी अरियोणो करे आपरे पीर जाता रिया। आ तो महादेव जी विचार कीधो के मैं पार्वता जी ने लावणो कीकर। आ तो शंकर भगवान मोसी रो रूप धरियो है, मोजड़ी ले अने आपरे ससुराल गया है। जाए हिमाचली पोल उभा रिया, जाए दासी ने बोलाई के दासी बारे आई। अरे मोसीड़ा, कऊं लाई हो? के सा मोजड़ी लाई है। तो के का कीमत है? के थे नी पेर सको मारी मोजड़ी, तो मारे बाईजी ने बोलावो। के थोरा बाईजी रे वास्ते इज के मोसी वणी हूं। महादेव जी मन में विचार करे के बाईजी आवे तो बाईजी रो इज काम है। जतरे पार्वता जी आया, अरे मोसी। के कांई सा, कऊं लाई हो? के सा जूतियां लाई है। तो के कतरी कीमत है? के कीमत बीजी कोई नी है, ये मोजड़ी आप नी पेर सको। कुण पेरे? या तो शंकर भगवान री राणी पेरे, या ब्रह्मा जी री राणी पेरे, के विष्णु भगवान री राणी। तो के थू मने जाणे मोसी? के राम टाळे सा, थाने नी जाणूं मूं। के मूं शंकर भगवान री राणी पार्वता हूं। हां सा, के पार्वता को जो आप ही छो? हां, के मूं दूजी भळे कुण? तो के आप तो लियो तो यूं परी दूं, पियो ही नी लूं। क्यों भाई? के यूं कीकर दिए? कोई बात नी, के सा एक पाड़े जाए हाथ वार ने मोजड़ी रे नाक घसो परो। अरे के नाक घसिया हूं मोजड़ी देई री? के हां। तो के शरीर रो रूप तो नाक ही है। नाक वो के सा, हमें देखी पार्वता जी मोजड़ी, अने एकदम मन धाइयो पार्वता जी रो। क्योंकि माथे 1.25 लाख रा हीरा जड़ियोला, ने वे तो महादेव जी हता। आ तो पार्वता जी रो कऊं मन धाय, कऊं महादेव जी। अरे भाई मोसी बण्या महादेव जी, आया पार्वता रे देश रे, मोसी बण्या महादेव जी, आया पार्वता रे देश रे। चाल देखो ने भोलेनाथ री, आ चाल देखो ने भोलेनाथ री। ए मोसी बणिया महादेव जी, आया पार्वता रे देश रे, मोसी बणिया महादेव जी, आया पार्वता रे देश रे। चाल देखो ने भोलेनाथ री, चाल देखो ने भोलेनाथ री। अरे आली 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 हल्लाटो बिजली री जेड़ी चमक गई। आली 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 हल्लाटो बिजली री जेड़ी चमक गई। गवरा रो मनड़ो हरख गयो, गवरा रो ए मनड़ो हरख गयो, भाई रे मोसी बणिया महादेव जी। आया पार्वता रे देश रे, मोसी बणिया महादेव जी। आया पार्वता रे देश रे। चाल देखो ने भोलेनाथ री, चाल देखो ने भोलेनाथ। शंकर भगवान की। मोसी बण्या महादेव जी, आया पार्वतो रे देश। अरे चाल देखो नी भोलेनाथ री। हळ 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 हल्लाटो बिजली री जेड़ी चमक गई। गवरा रो मनड़ो हरख गयो, क्योंकि 1.25 लाख रा हीरा जड़ियोला। आ तो वे मोजड़ियां, हमें एक पाड़े खूणा में जाए पार्वता जी हाथ वार नाक घसी परो। आ तो मोजड़ी पार्वता जी ने पेराई है। हमें एकार तो माइन जाए, एकार बारे आवे। शिवजी महाराज ध्यान लगावे ने बैठा। जतरे पार्वता जी ने देखिया, अरे के रसोड़ा में जाओ जरा जूतियां तो बारे खोलो। अरे के बाबा जी थाने ठा नी, मारा पिताजी 1.25 लाख रुपया दीधा है जूतियों रा। अरे के 1.25 लाख दीधा तो 100 दीधा है तो जूती के। नहीं, नहीं, के 1.25 लाख री कीमत है नी। अरे के 1.25 लाख री कीमत है तो मैं ही जाणूं। अरे के थे कऊं जाणो? आ तो महादेव जी नाक रे हाथ दीधो है। कला तो मारी है। पार्वता जी देखी रियो के शंकर भगवान मने सळी तो परी, पण मूं ही शंकर भगवान ने सळूं तो म्हारो ही नाम पार्वता है। हाँ, नहीं तो पार्वता है। हाँ, तो शंकर भगवान कैलाश पर्वत पर जाए, धूणो लगावन बैठा। हाँ, तो पार्वता जी कहूं तो भीलणी रो रूप करे, अने कहूं शंकर भगवान ने सळवा जाए। अरे भाई घूम घुमालू। पेरी घाघरोई ओढ़ी कसुमल साड़ी। ए घूम घुमालू। पेरी घाघरोई ओढ़ी कसुमल साड़ी। शिवजी रे आगे निरत कियो वो, शिवजी रे आगे निरत कियो वो, शिवजी तो पाला उघाड़ी ए भीलणी, कर ले नी प्रीत हमारी। जोगी हूँ जटाधारी ए भीलणी, कर ले नी प्रीत हमारी। आ तो पार्वता जी भीलणी रो वेश कीधो है। घूम घुमालू पेर घाघरो ओढ़ कसुमल साड़ी। साड़ी। शिवजी आगे निरत कियो वो शिवजी पल उघाड़ी। वाह। शिवजी महाराज ध्यान लगावे बैठा था, एकदम पल उघाड़ी है। अने भीलणी, भीलणी रे हाथे रे हाथे नासवा ढूका है। वाह। आ पेला रे जमाना में नासवा रो नाम तो। हरी हरी। हमें तो सीधो डिस्को माथे जाए। वाह। क्योंकि जमाना एड़ा ही से। बाप घर में कृष्ण भगवान रो फोटो लगावे, दीकरो लावे ने अमिताभ बच्चन रो फोटो लगावे। आपणे जसनपुरा साइड में पहली भील घणा रहता। आ तो पहला एक भील ने भीलणी धाबड़ो रो व्यापार करता। 80-80 कली रा धाबड़ा पेरती आगली बेरों। तो भील ने भीलणी में धाबड़ो री गोट उपाड़ियो लीन जाए के वस में गया ने वर्षा चालू हुओ। तो तंबू लगावे ने वणे तंबू में बैठा। बैठा। के गांव रा ठाकुर साहब घोड़ा माथे चढ़ीने आवे। वाह। कुण बैठा है रे? जतरे भील बोलियो, कुण है रे? भीलणी बोली के थे थोरे सुख भर सुता रो नी, घणा ही दुखियारा है के। वाह। ठाकुर साहब देख रहे, देखो, मैं तो दुखियारा ने तीन माली बिल्डिंग में बैठा है। एड़ी बोली हती, वाह। क्योंकि मारवाड़ी बोली कड़क, मारवाड़ो पहनाव कड़क, मारवाड़ो गंगाराम घुटो कड़क, हैंगे कड़क है कड़क। आ तो केवा रो मतलब के पार्वता जी वो ही रूप कीधो है। वाह। बोयो तो ई सूड़ो पेरियो है। अने वो ही भीलड़ी रो हागी रूप करे अने नासवा लागा है। वाह। आ तो महादेव जी आम भीलणी ने पूछे। ए किया भीलरी कईजे दीकरी, कुण भील ने परणाई? आ किया भीलरी कईजे दीकरी, कुण भील परणाई? केवे भोले शिवा, सुण ले भीलणी, केवे भोले शिवा, सुण ले भीलणी, मानो ने बात हमारी ए भीलणी, कर ले ने प्रीत हमारी। आज बाबा हिमा भील री कहीजो दीकरी, शिविया भील परणाई। अरे हिमा भील री कहीजो दीकरी, शिविया भील परणाई। केवे भीलणी सुण लो भोले शिवा, केवे भीलणी सुण लो बाबा जी। मानो ने बात हमारी ए भोले शिवा, मत कर प्रीत हमारी। आ भीलणी जात दिकियारी रे सदा शिवा, मत कर प्रीत हमारी। आ तो महादेव जी पूछे भीलणी ने, अरे, अरे। किया भील री कहीजे दीकरी ने, कुण भीले ने परणाई? परणाई। कन्नी बेटी है तूने, कन्ने परणायोड़ी है? बाप। अरे भीलणी कर ले नी प्रीत हमारी। हमारी। भीलणी के महाराज हिमा भील री दीकरी और शिविया भील ने परणाई। परणाई। महादेव जी करे कोई हिमलो भील वे ही कोई, अने शिवियो ही कोई वेला। आई अणी नाम रा भरे कोई वे। ठीक है, कोई बात नहीं। तो के भीलणी कर ले प्रीत हमारी। हमारी। भीलणी के महाराज हिमा भील री दीकरी शिविया भील परणाई। केवे भीलणी सुण लो भोले शिव, मत कर प्रीत हमारी। हमारी। क्योंकि कोई डर है? अके डर तो कोई सा, डर वरे एड़ो है। आज मूं आपने हुणावूं। तो भीलणी महादेव जी ने कहूं के पासो। अरे बाबा जी मारे तो घर में भंवर भील है, उड़ता पंछी है मारे। ए मारे तो घर में भंवर भील है, उड़ता पंछी मारे। थाने मारसी, मने ले जासी, थाने मारसी, मने ले जासी। के पता दोनां री जावे रे भोले शिवा। ए डोकरा, भाई बुढ़िया, मत कर प्रीत हमारी। पार्वता जी भीलणी वणियोड़ा महाराज ने के एड़ो डर है सा, मारे घर में भंवर भील है, उड़ता पंछी मारे। मारे। एड़ो इस मारो भील है, उड़ता पंछी मारे। और रोजी रो एक जानवर पंखी मारे ने पछे भोजन करिया करे। मारे घर में भंवर भील है, उड़ता पंछी मारे। मारे। थाने मारसी ने मने ले जासी। ले जासी। तो पत दोनों री जावे। जावी। अरे सदाशिव मत कर प्रीत हमारी। हमारी। भीलणी जात दिकियारी, सदाशिव मती कर प्रीत हमारी। प्रीत हमारी। महादेव जी के रे मने जाणे तू? हाँ। थारो भील तो कोई है। आ तो महादेव जी पाछो भीलणी ने कहे। अरे भाई नव जागृति, ताणु नहीं मारा भील किणी रे लेखे। आ नव जागृति, ताणु नहीं मारा भील किणी रे लेखे। जटामू घाट में थने छिपा दूं, जटामू घाट में ए थने छिपा दूं, भील कटा सूं देखे भीलणी, कर ले नी प्रीत हमारी। जोगी मळियो ए जटाधारी ए भीलणी, कर ले नी प्रीत हमारी। आ तो महादेव जी के, के नव जागृति दाणू ने मारिया भील किणी रे लेखे। लेखे। भोली भोली भीलणी, नव जागृति दाणू ने मारिया भील किणी रे लेखे। जटा मुगट में थने छिपा दूं, तो भील कटा सूं देखे। देखे। के मारी जटा है, वाह। तीन लोक रे में फैला दूं, अने थने छिपाऊं, भील देखे कटाऊं। वाह। अब पार्वता जी के महाराज हमें थोड़ा थोड़ा मनड़ो हरके तो है। आ तो महाराज के, अरे के महाराज, दो लुगाइयां तो आपरे घरे ही है, अने तीजी थे मने ले जावो। आ तो पार्वता जी के भीलणी बणियोड़ा महाराज ने। अरे बाबा जी, पहली तो थोरे गवरा पार्वता, दूजी रे सिर पे गंगा। ए पहली तो थोरे गवरा पार्वता, दूजी ए सिर पे गंगा। तीजी थे बाबा मने ले जावो, तीजी थे बाबा मने ले जावो। ये नितर आवसी दंगा रे डोकरा, ये बुढ़िया मत कर प्रीत हमारी। पार्वता ने पीर मेल दूं, गंगा भरे घर पाणी। ए पार्वता ने पीर भेज दूं, गंगा भरेला घर पाणी। तीन लोक रे तखत बैठा दूं, तीन लोक रे तखत बैठा दूं। थे घर रा धणियाणी ए भीलणी, कर ले नी प्रीत हमारी। कहीजूं तीन लोक रो, हे नाथ कहीजूं, जोगी हूँ जटाधारी, हे भीलण कर ले नी प्रीत हमारी। आ तो पहली ही बाबा थोरे घरे गवर पार्वता, आन दूजी सिर पे गंगा। गंगा। तीजी थे बाबा जी मने ले जावो तो नितरा होसी दंगा। कि होको होको रो तो महाराज वैर हुआ करे। आ जो घर में दाबा दीबो हुआ सो रे नी। क्योंकि वणे एक भाई साहब रे नेम, घरे आयोड़ा पावणा ने रोटी नी जिमावणी। अमे चार पावणा आया। होज रा 8 बजे रा टेम रा। भाई साहब देखियो के आज मारो नेम खंडत वेला। क्योंकि रोटी तो खवारणी ज पड़ी, रात रा कटे मेलां। मांय गियो, जाइन लुगाई ने कियो के लुगाई, तू झूठी रोणी हरू वे जा। अने मूं झूठो ही, अने मोसा रे माथे बैठो बैठो होटो पटकूं। पटकूं। आज पावणा परा जाई पासा। के घर में लड़ाई हुई, आपां ने फुलका केड़े की जिमावी है। जिमावी। तो वा लुगाई झूठी रोणी हरू हुई है। भाई साहब बैठा बैठा मोसा रे माथे ही हो ही हो करणो माड़ियो। अरे, अरे। होटा पटके। घणी वेळा हुई। अने सोनी री, भाई साहब सोनो रियो। आम बारे बैठा पावणा तो मांय जाइन पूछे, आयो गीगला रा बाबा, के कोई हो? के मूं रोई हूँ तो मारा बाप री सोगन। तो के मैं थारे लगाड़ी वे तो मारा बाप री सोगन। जतरे पावणा झोपा रे मुड़े आवे, कमाड़े कले। के मैं सा बैठा हो कोन गया, तो मारा बाप री सोगन बैठा ही छो। अरे गणा री मायरा विद्या तो बैठा जी। आ तो पार्वता जी आम पासो महाराज ने के, के बाबा जी देखो, मैं एक तो थारा नौदिया माथे नी बेहूं, नी बेहूं रथ गाड़ी में, और नी सलूंला पाळी। महाराज बोलिया, अरे के थू नौदिया माथे नी बिये, रथ गाड़ी में नी बिये, तो बंदा री पीठ काण वास्ते? आ तो महादेव जी, आम पासो भीलणी ने कहूं के। अरे भाई, नहीं सड़ूं मैं नंद नादिये, नहीं सलूंला पाळी। ये बाबा जी, नहीं सड़ूं मैं सिंह नादिये, नहीं सलूंला पाळी। नहीं बैठूंला रथ गाड़ी में, नहीं बैठूंला ये रथ गाड़ी में। मानो ने बात हमारी ओ भोले शिवा, ए डोकरा मत कर प्रीत हमारी। नहीं सड़ाऊं थने सिंह नादिये, नहीं बैठाऊं रथ गाड़ी। अरे भीलणी, नहीं सड़ाऊं सिंह नादिये, नहीं बैठाऊं रथ गाड़ी। पाळी तो थाने सलणी नहीं देवूं, पाळी तो थाने सलणी नहीं देवूं। आ जाने पीठ हमारी ये भीलणी, कर लेनी प्रीत हमारी। तीन लोक रो नाथ कहीजूं, तीन लोक रो हे नाथ कहीजूं, जोगी जटाधारी हे भीलणी। तीन लोक रो नाथ कहीजूं, जोगी हूँ जटाधारी। अरे भीलणी कर ले प्रीत हमारी। पार्वता जी भीलणी वणियोड़ा मन में विचार कीधो। वाह भाई वाह के महादेव जी आपों ने छळिया हता, लेकिन महादेव जी ने आपे छळिया तो खरा। तो के महाराज नीचे वराजो, मूं आपरी पीठ पर बेहूं। तो शिव जी महाराज नीचे बैठा। आ तो भीलणी महादेव जी रे दोळी दोळी चार रोटा खाधा है अने पार्वतो रो रूप कीधो। महादेव जी देखी रो के बेटी भीलणी तो काळी हती, आ गोरी कठा थी आई? देखे के पार्वता। अरे पार्वता, के हाँ बाबा जी, थे अठे कऊं करो? के मूं तो खंजरी बजावतो। अरे महाराज के बात करती जो कुण हती? के महादेव जी थोड़ा हरमोणा। अरे के पार्वता देखिए हो। आ तो अरे भीलणी पार्वता जी महाराज ने कऊं के पासो। अरे बाबा जी मौसी रे होए नी। माने रे छळिया, मैं बण गई भील राणी। ए मौसी रे होए नी, माने रे छळिया, मैं बण गई भील राणी। शिव शरणे पार्वता बोले, शिव जी रे शरणे पार्वता बोले। ये मारी प्रीत पुराणी, ये डोकरा, ये बुढ़िया, मारी प्रीत पुराणी। जनम जनम री दासी आपरी, जनम जनम री अर्धांगिया आपरी। मारी प्रीत पुराणी ये सदाशिव, मारी ये प्रीत पुराणी। शंकर भगवान की। तो महादेव जी नीचा बैठा, हमें पार्वता जी आगे ही रूप कीधो है। हाँ, तो पार्वता जी पासो के महाराज ने के मौसी होए बाबा थे मने छळिया, मैं बण गई भील राणी। थे मौसी वे मने छळी हती, तो मैं ही भील राणी बणी। मौसी होए बाबा मने छळिया, मैं बण गई भील राणी। शिव शरणे पार्वता बोले, तुम्हारी प्रीत पुराणी। के महाराज, मारी तो प्रीत पुराणी है, मैं नवी प्रीत कोई करनी है। जन्म जन्म री अर्धांगिया आपरी, आ तो मारी प्रीत पुराणी। अरे सदाशिव के मारी प्रीत है पुराणी। सूर्य सुण्यो सरग लोक में तो नारद अपने कान। बैणा में झेणा लिया तो करत सले गुणगान। सूर्य सुण्यो सरग लोक में तो नारद अपने कान। बैणा में झेणा लिया तो करत सले गुणगान। एक समय नारद जी महाराज कैलाश में आया। आ तो शिवजी महाराज रा दरबार में जाई ऊभा। शिवजी महाराज जो कैलाश पर्वत माथे गियोड़ा अने पार्वता जी घरे जाए, पार्वता जी रा सरणां में पड़िया और पग पकड़े अने कऊं बात करे तो कड़ी देव संभाल। अरे भाई डमरू बजाता बाबो नारद आया, शिवजी रे द्वार आया। डमरू बजाता नारद आया, शिवजी रे द्वार आया। पार्वता रा पग पकड़िया, पार्वता रे ए शरण पड़िया। ये रोए रोए रुदन मचाया रे नारद जी, शिवजी रे द्वार आया। रोई रोई रुदन मचाया रे नारद जी, शिवजी रे द्वार आया। एक वचन नारद जी रो सुण लो, सुणो पार्वती मैया। एक वचन तो नारद जी रो सुण लई, सुणो पार्वती मैया। आप जाणो त्रिभुवन है, आप जाणो शंकर देव है, बालदिया ने परणाया रे पार्वता, शिवजी रे द्वार आया। शंकर भगवान की। आ तो नारद जी महाराज पार्वती जी रा पग पकड़ सरणां में पड़िया, अर रोए रोए रुदन मचाया। आ पग पकड़ सरणां में पड़िया तो रोए रोए रुदन मचाया। के पार्वता जी मन में विचार कीधो कि नारद जी महाराज आप मोटा ऋषि, म्हारा दरबार में आवे ना रुदन की मचायो? के सा, मने बहुत दोरो आयो। क्यों? के दोरो सा यूं आयो है। आप तीन लोक रा चार जुगत री देवी पार्वतो, अने थोरा पिताजी ने कऊं जसी? सु बालदियो भाटकियो परणाई। अरे नारद जी, कीकर बात करो थे? कुण बालदियो भाट? थे जाणो के महादेव है। महादेव नी है, वो बालदियो भाट है। पार्वता जी विचार में पड़िया। अरे नारद जी, थे भोली बात कीकर करो? 56 करोड़ जानवर रो राजा है। राजा। शिव आद अनादि देव। देव। ने थे को बाळ दियो भाट। बाळ दियो। अरे सा बाळ दियो भाट, मोरणी खानदानी जाणो सब। जाणो, सब। काऊं जाणो तो मने निसोणी बतावो कोई। वाह। निसोणी के सा एक ही है। अने मीठो घणो वेसियोड़ो है। लूण खूब बहुत ज्यादा वेसियोड़ो है। वेसियोड़ो है। फूट काढ़े नोखे नोखे। वाह। तो आप आज ध्यान राखजो, जरी स्नान करावो, जरे जब दिन मोरों रे लारे जीभ परी बाजो। बाजियो। देखो नी खारो है के मीठो? मीठो। खारो है जर तो मानो आप? माने। तो के मानूं। वाह। हमें पार्वता जी रे मन रे में अफसोस हुओ। हरी हरी। काम हाथ लागे नी। नी। नारद जी के झूठ तो नी बोले। वाह। तो नारद जी महाराज, अब अठे में आप भिड़ावे पार्वता जी ने, अर रवाने हुआ। बारे आया सिवाड़ा में, का तो महादेव जी हामा मळे, अने का पासी महादेव जी ने केड़ी बात भिड़ावे। अरे भाई नारद आया। कैलाश पर्वत पर शिवजी रे हामे आया। ए नारद आया कैलाश पर्वत पर शिवजी हामे आया। पड़ सरणा में रुदन मचायो, ए पड़ सरणा में ए रुदन मचायो। ये म्हारा मन में दोरो आयो रे भोले शिव। ओ काई उमंग आयो। ए शिवजी रे भाले मुखड़े बोलिया, नारद ने बात सुणाई। शिवजी रे भाले मुंडे बोलिया, नारद ने बात सुणाई। क्यों रोवे म्हारा नारद प्यारा, क्यों रोवेला ए नारद प्यारा, काई थने उमंग आई रे नारदिया। रोई रोई रुदन मचाई। शंकर भगवान की जय हो। आ तो नारद जी महाराज कैलाश पर्वत पर आया है। शिवजी महाराज ने आवतो देख और शिवजी महाराज रा पग पकड़े, आ रोई रोई रुदन मचायो। मचायो। शंकर भगवान एकदम अफसोस में पड़िया। पड़िया। क्यों रोवे मेरा नारद प्यारा, काई थने उमंग आई? आई। आ रोवा री कहूं जची बाई थने? हरी हरी। नारद जी के महाराज, म्हारा मने बहुत दोरो आई। आयो। अरे दोरो आयो किकर भाई? वाह। कि आप 56 करोड़ जानवर राजा। राजा। आद अनादि शिव। हरि हरि। आपरे नीचा सब देवी देवता है। सब देवी देवता रा राजा आप हो। राजा। अतरा मोटा राजा वेतई आपने आंखां ऊं जसी, जो आ जीवती डाकण सूड़ल की परणी। परणी। आ सूड़ल है। वाह। न जीवती डाकण है महाराज, कदी न खा जाएंगे आपको। हरी हरी, हाची। महादेव जी देख रहे के ना रे, थने कोई ठा। वाह। अमी यां पार्वतो यां। पार्वतो। कि महाराज पार्वतो आप मानो, बाकी मैं नहीं मानूं तो। हरी हरी। तो के भाई सुड़ल री निशानी कहूं है? वाह। कि सा सुड़ल री निशानी एक ही से। एक। हमें आप घरे पधारो। वाह। स्नान करावो। वण टेम रे में आवा सुड़ल निशानी बतावे, बाकी पहली बतावे नी। नी, नी। कीकर बतावे भाई? कि जण टेम रे में आप स्नान करो, जरा मोरो रे लारे जीभ वाए। वाए। कि सा टासो भरे नी। अरे। शंकर महाराज ने मन में अफसोस हुओ। हुओ। कि नारद कदी अपने आ बात भिड़ाई नी। नहीं। आज भिड़े, कोई ठा सुड़ल भी वे हके। अरे। ठीक है, हमें आइंदा रे साथ ध्यान रखां। आ तो शिवजी महाराज, आ बटा दी कहूं तो आपरे द्वारे आवे। कहूं बात बणी। अरे बाबो शिवजी रे आया। आपरे द्वारे उमिया ने बतलाया। ए शिवजी रे आया, आपरे द्वारे पार्वता बतलाया। गरम पाणी त्यार मेली होई, गरम पाणी ए त्यार मेलियो। शिवजी तो नावण लगा रे पार्वता, उबा उबा सिमरई ढोले। शंकर भगवान की। शिवजी आया आपरे द्वारे। द्वारे। पार्वता ने बतलाया। बतलाया। तो पार्वता जी गरम पाणी करी तैयार राखी। वाह। हमें शिवजी महाराज नावा रे वास्ते तैयार हुआ है। वाह। हमें पार्वता जी रे मन में अफसोस। वाह। केड़ो कि आज देखो नी परीक्षा करनी है। करनी है, खारा है कि मीठा? खारा है कि मीठा? वाह। नारद जी केन गया, जो खारा हुआ तो जरूर बाळ दियो भाट। है। अने मीठा हुआ तो महादेव जी है। है। अने शिव जी रा मन में अफसोस कि आज अण डाकण नी परीक्षा करनी। ध्यान राखणो। क्यों? हदई पे आगे भाळो, पण आज लारे लारे देखणो पड़ी। जो पार्वता मोल करे, जरा एकदम शर्त राखणी पड़ी। राखणी पड़ी। कटी डासो नी भरे मोरों में। तो शिवजी महाराज, हमें आपरे स्नान करवा बे, कहूं ध्यान राखे। अरे बाबो कपड़ा खोलने, कसियो लंगोटई शिवजी रे नावण लागई। अरे बाबा कपड़ा खोलने, कछियो लंगोटो, शिवजी रे नावण लागा। एक आंख री लारे नजरां, एक आंख री ए लारे नजरां, ये पार्वता ने भाळे रे भोळा शिवा। आंखां हूँ मंगिया आयो ई। शंकर भगवान की। कपड़ा खोल ने कसियो लंगोटो। लंगोटो। शिवजी नावण लागा। लागा। अबे नावा रे वास्ते राजी आए। वाह। पार्वता जी पाणी नामे लारे ऊभा ऊभा। तो शिवजी महाराज एक आंख ती लारे इस भाळे। कांई ठा के नारद कियो ना हंसेली जीभ बाय नी के डासो भरे नी कठे। आज सुड़ैल री परीक्षा बराबर करणी। क्योंकि अपणे घर में सुड़ैल। हमें पार्वता जी के शिवजी महाराज थोड़ो आगे भाळे तो अपे जीभ वां। आगे भाळे नी, जीभ वाणी कीकर? थोड़ीक वेळा हुई, शिवजी महाराज री थोड़ी धके सरद पड़ी है कि पार्वता जी जीभ काढ़ी बारे। अने महादेव जी देखी, स्नान करणो बंद कीधो ने एकदम घूंटो पकड़ियो हाथ में। हट रंडी, की सुड़ैल जीवती डाकण म्हारे नी सहीजे के। निकळ बारे। तो केवा रो मतलब के नारद जी रे आगी पाछी भिड़ावा रो धंधो, झगड़ा करावा रो धंधो, कन्ने रीणा पाड़ावा रो धंधो, पण पाछो मनामणो करवा रो धंधो नी। आ तो एक समय शिवजी महाराज आपरे ससुराल गया। नौंदिया माथे सड़ियोला, सोळो पेरवा ने, इत्ती इत्ती डाढ़ी वधियोड़ी। अन शिवजी महाराज डगामर जोगी बणियोड़ा। ससुराल गया। नारद जी महाराज हाथे। नारद जी हेरिये हेरिये फरे। जो गौरां पार्वतो रे कोई हाथणियां हती, वणों ने कियो के थोरे बेनोई सा पधारिया, देखो। हाँ, ढंग ढाळो देखो ना रो। गाम रा मनख लोग आवे ने भाळे। अरे के राजा हिमाचल, आ काऊं थाने जसी। 80 वरों रो डोकरो अने की परणाई आम। तो राजा महाराजा वधावा रे वास्ते तो आवे ही जमाइयों ने। तो मैं सासू जी कोई बाबा जी ने वधावा आवे, अने कोई 80 वरां रा जणा 100 वरां परा बणे। ए थाळ भर्यो सासू, गज मोतियां मांय नाळेर मिलायो ई। ए थाळ भर्यो रे सासू, गज मोतियां चौपर नाळेर मिलायो। आड़ी रे जाजम रीतियूं खासी, आड़ी रे जाजम रीतियूं खासी। सासू बधावण आया रे भोळे शिवा, शिवजी सासरे आया। सासू जी तोड़ियो, बुढ़ियो नजर आयो। अरे दोरो जाजम रो सासू जी तोड़ियो, बुढ़ियो नजर आयो। नारद जी रो खराब जाईजो, नारद जी रो खराब जाईजो। ये बुढ़िया ने परणाई रे नारदिया, थे क्यों सगाई कराई? शंकर भगवान की। तो गज मोतियों थाल भरियो, जौं पर नाळेर मिलाई। आड़ी जाजम री तूं खोसी, सासू जी वदावा आया। जाजम रो डोरो तोड़े न भाळे के 100 वर्ष रा बूढ़ो जी ऊभा। अरे, अरे। सासू जी मन में विचार कीधो रे, जदी ब्याव रे में तो मने ठा नी पड़ियो। वाह। अने आज एड़ो ही रूप ने मारी अमिया कुण है? अरे, अरे। पार्वता कुण है? ओ बूढ़ो 80-100 वर रो। ए नारद, थारू के सत्यानाश जाजो। जाजियो। अने बूढ़ा ने मारी अमिया की परणाई दे? परणाई। नारद जी महाराज शंकर भगवान ने के, वाह। कि आपरा सासू जी कहूं के? हुणो के आप? हाँ के भाई हुणूं तो हूँ। तो के थोड़ी मस्करी करो। वाह। तो ए सासू जी मानी थाने, नीतर माने नी। आ तू शंकर भगवान, हमें सासू जी रे हाथे कोई मजाक करे। अरे बाबा, एक बिसूड़ो। थाली में मेलियो। बिसूड़ा ने बतलायो। हगी हावड़ी ने जाई झूंबजो, हगी हावड़ी रे जाई झूंबजो, अमिया सूं अलगा रेजो रे शिवजी। शिवजी सासरे आया। सटू आंगली रे बिसूड़ो बलागो। उन पर राड़े कराई। ए सटू आंगली बिसूड़ो बलागोई, सासू जी ने राड़ कराई। झाड़ा रे झपटा कुण करे भाई, झाड़ा रे झपटा ए कुण करे? शिवजी रे पाड़े आया रे भोले, शिवजी सासरे आया। शंकर भगवान की। एक विसू बाबे थाली में मेलियो। विसुड़ा ने बतलाई, ए भाई के हागी हावे रे झूंबी। अने अमियो ती अलगा रेजे हो। रखे तो जाइन पारबतो रे झूबे नी। तो विसु गियो हाउजी रे सटू आंगली रे वळगो है। आ वा थाली तो निसी पटकी है। अने राड़ करनी चालू कीदी है। अरे ओ कहूं के विसु वळगो। वळगो। आमें झाड़ा झपटा वाळा कोई मळे नी। आखा गांव में फरिया, पण शिवजी महाराज सोगणो सड़ावे। हाकरियो विसो तो घणो वणे हो तो। आ तो नारद जी महाराज। अरे के बेवण जी, के काई, ए थोरे जमाई सा बहुत उस्ताद है झाड़ा रा। हाँ के? हाँ, बहुत उस्ताद है। तो शिवजी महाराज झाड़ो नाकियो के विसो उतारियो एकदम। सासू जी एकदम खुशी हुआ। तो सासू जी के, जे थे थारी टेप रो जापटो चावो, तो श्री कृष्णा कैसेट ही लावो, जे की आपरे टेप रो हेड भी खराब नी होवे और कैसेट भी चोखी बाजे, जिणमें राजस्थानी लोक भजन, कथा व लोकगीत आपने श्री कृष्णा कैसेट में ही मिलेला। तो ध्यान राखो सा, श्री कृष्णा कैसेट याद राखजो, भूलजो मत।